कि ढेर जगह खोजलू हमरा जैसा मरद नहीं मिला। कि ढेर जगह खोजलू हमरा जैसा मरद नहीं मिला। एक बार हमरा के दिल दे के देखो, तारा नामे लिख देम अपन जिला। दिल देके कौन देखो ये रसीला, तारा नाम पर लिख देम अपन जिला। कि रोज बतियावत तारू 10 गो लड़का से, दिल लगावल तार काम बा। कि रोज बतियावत तारू 10 गो लड़का से, दिल लगावल तार काम बा। एक करे जा तारा प्यार के कौन नाम दी, तारा नाम से सुमितो बदनाम बा। दर्द में बानी तो कहतानी हो। तो भैया लो अपना भी नाम के शायरी वीडियो बनवाए के चाहत रहो तो नीचे कमेंट कर लो। हमरा चैनल पर नया बढ़ लो तो मर्द हमरा चैनल के सब्सक्राइब कर लो। हमरा चैनल के नाम है यूट्यूब बिहारी शायरी मस्ती।